तब नमस्कार भाई लोग, का हाल चाल बा आप लोग के। हाँ दोस्तों, बता दिए आप लोग के कि खेसारी भैया के नयका गाना के बारे में जो उनके हीरान आइल बा। अरे मार्केट में तो बड़ा हिट छोले बा। समझ ला कि आज को तरीको आज एक दिन में 10 लाख व्यूज कम बात ना होला। 2 दिन में भइल है 2 मिलियन, आज हो गए 3 मिलियन। तो ये गाना के आप लोग बड़ी चाप के प्यार करते हैं। तो ये गाना के ऐसे ही प्यार करी जा और मोहब्बत बनाई जा। ये जातिवाद के तरफ से ना सुनी जा। गाना जातिवाद ना होखेला, गाना एंटरटेनमेंट के नज़रिए से देखी जा। और ईरान गाना बहुत प्यार गाना बा। हाँ, ये हो सकेला कि तनी भाई लोग गुस्सा बाणे कि जातिवाद कइले बाणे खेसारी भैया, लेकिन ऐसा कोनो बात नहीं के। पवनो भैया कइले बाणे, कुछ दिन में विजय चौहान भैया के भी गाना वेला बा। तो आप लोग एक तरफा मोहब्बत ना बनाई जा, सब केहू के प्यार दी जा, हमारा ये कहे के बा। और हो सके तो ये गाना बहुत मान के चलो कि हिटे हुई, जैसे कि पवन भैया के 122 मिलियन जो गाना भइल बबुआन, ते ही तरह एक व्यूज बढ़ी। लेकिन कुछ दिन में हिट हुई, लेकिन घबराए के नहीं खे। और सही अपन प्यार बनावे के बा, मोहब्बत बनावे के बा, ठीक बा। तो ढेर भाई लोग कहता लोग कि गाना जातिवाद बा, जातिवाद बा। तो जातिवाद थोड़े बा, स्टार खातिर जातिवाद ना होखेला भाई, लोग खातिर जातिवाद गाना बा। हाँ ना, तो लोग से का मतलब है, स्टार जोन भी बने वो बढ़िया गावता रहे, लोग भी सुनता है। तो आपस में विरोधी ना बने के चाहिए। तारा गाना अच्छा लागता तो सुनो, नहीं अच्छा लगा तो मत सुनो। का दूसरा के बारे में चिंता करे के भाई। यही तरह कुछ भाई फेसबुक पे बने जोन की खेसारी भैया के विरोधी बने, कुछ भाई पवन सिंह के बने के विरोधी बने। ऐसे ना करे के चाहिए। आपस में लोग लड़ता, स्टार स्टार रहेला, ऐसे झगड़ा और ये कुल ना करे के चाहिए भाई, ठीक बा। तो अगर तुम लोग ये बात से सहमत होकर बोलो तो ये वीडियो के लाइक करिए लो और सब्सक्राइब करिए लो, ताकि भोजपुरी के जौन भी नया अपडेट है सबसे पहले मिली और जल्दी मिली, ठीक बा। और ईरान के प्यार दलो अनु, एक तरफा प्यार ना, लेकिन ईरान के प्यार दलो कि ईरान गाना चली, अहिरे के चलल बा, अहिरे के चली। तो अभी भाई लोग आप लोग सपोर्ट करो, प्यार करो जा। और नेक्स्ट वीडियो हमारे कब भाई इतना बता सकेंगे, लेकिन ये वीडियो के को शेयर करो लो ताकि और भी भाई लोग के पास पहुँचे। लव यू, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।